ओं श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये नमः वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ओं ऐं ह्रीं श्रीं श्रीमात्रे नमः शिवशक्त्यैकरूपिण्ये नमः। ओं नमः शिवाय। ओं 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 श्रीगुरुभ्यो नमः। मुगिलचर्लवेणुगोपालदत्तात्रेय नमः। ओं राम दत्तात्रेय नमः। ओं श्रीरामचन्द्रपरब्रह्मणे नमः। श्रीरामभुजङ्गप्रयातस्तोत्रम्। विशुद्धं परं सच्चिदानन्दरूपं गुणाधारमाधारहीनं वरेण्यं महान्तं विभान्तं गुहान्तं गुणान्तं सुकान्तं स्वयं धाम रामं प्रपद्ये। विशुद्धं परं सच्चिदानन्दरूपं गुणाधारमाधारहीनं वरेण्यं महान्तं विभान्तं गुहान्तं गुणान्तं सुकान्तं स्वयं साधाम रामं प्रपद्ये। शिवं नित्यमेकं विभुं तारकाख्यं सुखाकारमाकारशून्यं सुमान्यं महेशं कलेशं सुरेशं परेशं नरेशं निरीशं महेशं प्रपद्ये। यथा वर्णयत्कर्णमूलेऽन्तकाले शिवो राम रामेति रामेति काश्यां तदेकं परं तारकब्रह्मरूपं भजेऽहं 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 भजेऽहम्। महारत्नपीठे शुभे कल्पमूले सुखासीनमादित्यकोटिप्रकाशम् सदा जानकी लक्ष्मणोपेतमेकं सदा रामचन्द्रं भजेऽहं भजेऽहं। वनद्रत्नमञ्जेरपादारविन्दं लसन्मेखलाचारुपीताम्बराढ्यं महारत्नहारुहारोल्लसत्कौस्तुभाङ्गं नदच्छञ्चरीमञ्जरीलोलमालं लसच्चन्द्रिकास्मेरसोणाधराभं समुज्जत्पतङ्गेन्दुकोटिप्रकाशं नमद्ब्रह्मरुद्रादिकोटिरत्नं पुरत्कान्तिनीराजनाराधिताङ्घ्रिं पुरः प्राञ्जलिनाञ्जनेयादिभक्तान् स्वचिन्मुद्रया भद्रया बोधयन्तं भजेऽहं भजेऽहं सदा रामचन्द्रं त्वदन्यं न मन्ये न मन्ये न मन्ये। यदा मत्समीपं स्मृतान्तः समेत्य प्रचण्डप्रकोपयेद्भटयेद्भीषयेन्मां सदा विष्करोषि त्वदीयं स्वरूपं सदा पत्प्रणाशं सकोदण्डरामम्। निजे मानसे मन्दिरे सन्निधेहि प्रसीद प्रसीद प्रभो रामचन्द्र। ससौमित्रेण कैकेयीनन्दनेन स्वशक्त्यानुभक्त्या च संसेव्यमाना स्वभक्ताग्रगण्यैकपीशैर्महिषैः अनेकैरनेकैश्च राम प्रसीद। नमस्ते नमोस्ते च नमोस्ते च राम प्रसीद प्रसादि प्रसादि प्रकाशं प्रभो मां त्वमेवासि दैवं त्वरं मे यदेकं सुचैतन्यमेतत्त्वदन्यं न मन्ये। यतो भूतमेयं यद्वायुतेजो जलो व्याधिकार्यं चरं चाचरं च नमः सच्चिदानन्दरूपाय तस्मै नमो देवदेवाय रामाय तुभ्यं नमो जानकी जीवितेशाय तुभ्यं नमः पुण्डरीकाय ताक्षाय तुभ्यं नमो भक्तियुक्तानुरक्ताय तुभ्यं नमः पुण्यपुञ्जैकलभ्याय तुभ्यं नमो वेदवेद्याय चार्याय पुंसे नमः सुन्दरायेन्दिरावल्लभाय नमो विश्वकर्त्रे नमो विश्वकर्त्रे नमो विश्वभोक्त्रे नमो विश्वमात्रे नमो विश्वनेत्रे नमो विश्वजेत्रे नमो विश्वपित्रे नमो विश्वमात्रे। नमस्ते नमस्ते समस्त प्रपंच प्रभोग प्रयोग प्रवाण प्रवीण मजेयं मनस्तत्पदद्वन्द्व सेवां विधातुं प्रवृत्तं सुचैतन्यसिद्ध्यै शिलापि त्वदङ्घ्रिक्षमा सङ्गिरेणु प्रसादि प्रसादादि चैतन्यमाधत्त राम नरस्तत्पदद्वन्द्व सेवा विधाना
तद्विधानात्सु चैतन्यमेतीति किं चित्रमत्र पवित्रं चरित्रं विचित्रं त्वदेयं नरा ये स्मरन्त्यन्वहं रामचन्द्र भवन्तं भवान्तं वरन्तं भजन्तो लभन्ते कृतान्तं न पश्यन् च तों ते सपुण्यः सगण्यः शरण्यो ममायं नरो वेदयो देवचूडामणिं त्वां सदाकारमेकं चिदानन्दरूपं मनोभागगम्यं परं धाम राम प्रचण्डप्रतापप्रभावाभिभूतप्रभूतारिवीरप्रभो रामचन्द्र बलं ते कथं वर्ण्यतेऽतीव बाल्ये यतो खण्डचण्डे च कोदण्डदण्डम् दशग्रीवमुग्रं सपुत्रं समित्रं सरिद्दुर्गमध्यस्थ रक्षो गणेशं भवन्तं विना रामवीरो नरो वा सुरो वा मरो वा यजयेत् कस्त्रिलोक्याम् सदा राम रामेति रामामृतं ते सदा राममानन्दनिष्यन्दकन्दं पिबन्तं नमन्तं सुदन्तं हसन्तं हनुमन्तमन्तर्भजेतं नितान्तम् सदा राम रामेति रामामृतं ते सदा राममानन्दनिष्यन्दकन्दं पिबन्नन्वहं नैव मृत्यो बिभेमि प्रसादादसादात्तवैव असीता समेतैरकोदण्डभूषैरसौमित्रि भूषैरसौमित्रि वन्द्यैरचण्डप्रतापै अलङ्केशकालैरसु असुग्रीवमित्रै अरामाभिधेयैरलङ्के दैवतैर्नः अवीरासनस्तैरचिन्मुद्रिकाढ्यैरभक्ताञ्जनेयादि तत्त्वप्रकाशै अमन्दारमूलैरमन्दारमालै मालैररामाभिधेयैरलं दैवतैर्नः असिन्धुप्रकोपैरवाञ्छप्रतापैरबन्धुप्रयाणैरवन्दस्मिताढ्यै अदण्डप्रवासैरखण्डप्रबोधैररामाभिदेवजयैरलं दैवतैर्नः हरे राम सीतापते रावणारे करारे मुरारे सुरारे परेति लपन्तं नयन्तं सदा कालमेवं समालोकया देशबन्धो नमस्ते सुमित्रा सुपुत्राभिवन्द्या नमस्ते सदा कैकेयी नन्दनेभ्या नमस्ते सदा वानराधीश वन्द्या नमस्ते नमस्ते सदा रामचन्द्र नमस्ते सुमित्रा सुपुत्राभिवन्द्या नमस्ते सदा कैकेयी नन्दनेभ्या नमस्ते सदा वानराधीश वन्द्या नमस्ते नमस्ते सदा रामचन्द्र प्रसीद प्रसीद प्रचण्ड प्रताप प्रसीद प्रसीद प्रचण्डारिकाल प्रसीद प्रसीद प्रपन्नानुकम्प्यन् प्रसीद प्रसीद प्रभो रामचन्द्र भुजंग प्रयातं परं वेदसारं मुदा रामचन्द्रस्य भक्त्या च नित्यं पठन् सन्ततं चिन्तयन् स्वान्तरङ्गे स एव स्वयं रामचन्द्रः सधन्यः इति श्रीमच्छङ्कराचार्यकृतं श्रीरामभुजङ्गप्रयातस्तोत्रं सम्पूर्णम्। ओम श्रीं राम रामाय नमः। ओम श्रीं राम रामाय नमः। ओम श्रीं राम रामाय नमः। ओम श्रीं श्रीये नमः। ओम श्रीं श्रीये नमः। ओम श्रीं श्रीये नमः। श्री राम जय जय राम। श्री राम जय जय राम। श्री राम जय जय राम। रामभद्र महेश्वास रघुवीर नृपोत्तम बोधशास्यान्तकं स्माकम् ओम नमः। ओम रामचंद्र महेश्वास रघुवीर नृपोत्तम बोधशास्यान्तकस्माकं रक्षां देहि श्रियं च ते।
ఓం శ్రీరామచంద్ర పరబ్రహ్మణే నమః. లోకా సమస్తా సుఖినో భవంతు. లోకా సమస్తా సుఖినో భవంతు. లోకా సమస్తా సుఖినో భవంతు. ఓం శాంతి శాంతి శాంతి. స్వస్తి.